नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक राजू चाहत रउआ सबके बीच एक ऐसा हम कलाकार के लेके आ रहे बनी जे बिहार में सब भोजपुरिया भैया के दिल पर राज कर चुकल बा। वो शख्स के नाम रउआ सबके बीच में हम लेके आ रहे बनी कृष्णा जय। रउआ सब तो नाम सुनी, लेकिन फेस टू फेस रउआ सबके सामने हम लेकर आ रहे बनी कृष्णा जय जी। नमस्कार प्रणाम। जे भी भाई हमारे चाहे वाला बा वो भाई के दिल से धन्यवाद बा। और राजू चाहत भैया आज बहुत दूर से चल के आइल बनी हमनी के पास, एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद कि एक हमार बड़ भाई छोट भाई के पास अइनी। बहुत खुशी भई, कहीं ना कहीं एगो रिलेशनशिप खानी प्यार मिलल, रउरा सबे के प्यार पाके ये बहुत अच्छा लगा। कृष्णा जी ई भोजपुरी जगत में रउआ बहुत बढ़िया कदम जमा चुकल बानी। रउआ से यह हम पूछे चाहतनी, पब्लिक रउआ सबके बहुत प्यार देले बा, रउआ ये पब्लिक सबके दिल पर राज कर चुकल बानी। कृष्णा जी से यह हम पूछे चाहतनी, रउआ कॉमेडी तो बहुत बढ़िया बेखूबी करीले, लेकिन साथ साथ में राउर गाना भी बढ़िया बढ़िया चल रहा बा। ई गाना के रउआ कब से दिल में जज्बा भइल जे रउआ गाना भी बढ़िया बढ़िया गावे लगनी? बस हम कोशिश कैनी कि हमनियों के कॉमेडी सॉन्ग आओ मार्केट में, हमेशा जब तक आदमी जी तब तक सोची ये बात कि हमनी के कॉमेडी सॉन्ग दी सन, कैसे कि हमनी के टारगेट बाबे सिर्फ जे भी भाई देखता है वो भैया के हंसाओ, हंसा के पटवाओ। राउर कॉमेडी से ई होला जे बहुत लोग गम में होला, राउर कॉमेडी सुन के ओकर त आधा गम दूर हो जाला। ये खातिर हम बहुत अपना YouTube चैनल से सारा स्टाफ के तरफ से धन्यवाद हम देतानी कि रउआ सब गम में रहल आदमी के रउआ सब गम निकाल दिले, बहुत अच्छा काम करले। एक डॉक्टर दवा देला जे आदमी हंसे जो के रोग दूर होखे, रउआ बिना दवा के दवा बन गेल बानी। बहुत खुशी भइल कृष्णा जय जी रउआ से मिलके। लेकिन एगो गाना रउर बताई जन की काउना से गाना रउर फेमस भइल रहे, गाना के माध्यम से रउआ के दिल पर सबके राज कइल। गाना रहे हमार कि सुखा रोटी भात रोज खाता भताज हमर दिन प दिन दुबराता, सवांग हमर दिन प दिन दुबराता। उससे पहले अभी होली के मौसम चलता, और होली के गाना हमनी के गइले रहनी सन बसंत भाई के साथे गइले रहनी, गाना बहुत अच्छा रहे। और बसंते भाई हमार गाना ही लिखले रहल। गाना रहे हरे लाली उठा लाली पेन के नाक में नथुनिया, अखिया में काजर क के साट के टिकुलिया, बैठी दुआरी पर हाथ मारे आँख मारे भौजी आँख मारे, होली में भौजी आँख मारे भौजी आँख मारे, होली में भौजी आँख मारे। वो सर भैया ओई भौजी बड़ा मौका बड़ी हमरा के आँख मारो तरी। यही सब था हम लोग का फ्लेवर, और बहुत ही अच्छा। यही बोल रहा हूँ कि कॉमेडी हमेशा करेंगे और करते रहेंगे। बहुत बढ़िया कृष्णा जी, राउर ई जन जज्बा बा एक दिन पूरा बिहार के लोग के ना पूरा भारत पर राज हुआ करे। राउर गायकी से बहुत आदमी प्रसन्न बा, और आगे रउआ कुछ बेस म्यूजिक के चैनल के माध्यम से हम ये चाहतन कि रउआ कुछ और लोकगीत बढ़िया बढ़िया गाएं। रउआ का विचार बा एक दो गावे के बाकी ना? बिल्कुल, काहे ना। जब तक हम तो कहते बच्चे कि हमारा शरीर में जब तक सांस रही तब तक संगीत से कॉमेडी से हम जुड़ले बनी। जहाँ हमरा प्यार मिली तहाँ हमरा रहे में कोनो दिक्कत नहीं है, जरूर रहे। एगो हमरा बेस म्यूजिक चैनल के तरफ से एगो रउआ से ये रिक्वेस्ट बा, रिक्वेस्ट रही जरूर एगो गाना गाई दहेज प्रथा पर। आजकल लड़की सबके शादी होता, हाल फिलहाल में हमारा रंगेंद्र भैया के खुद भांजी के जरा दहल गइल है। ते बात के बड़ा दुख बा। रउआ ए पर एगो कोनो गीत गाई जौन की दहेज खातिर लोग दूसरा के बेटी बहू के जरावता लोग, ए पर और का विचार जा? बिल्कुल, ये तो बहुत बुरा के बात बा। कैसे कि हमनियों के माई हमनियों के बेटी बहन बा, हमनियों के बेटी बहन के घर दिले बनी सन, अगर ओसने घटना होता तो हमनी के दिल बका बीती। वैसे ही सब भैया के साथे भाई कहानी हर बड़े भैया लोग के बावे, तो हमनी के एकरा के कहीं ना कहीं रोके के कोशिश करे के चाहिए। और नगेंद्र भैया के साथे जौन भइल बा वो चीज पर वहाँ के खुद
जौन बा कि उ अपना दिल के जौन भी बात उ अपन संगीत के माध्यम से सुनावे चाहत नहीं, बहुत जल्दी आ जाए मार्केट में। थैंक यू कृष्णा जैक जी। आई भैया कहीं मन जाई रउआ सबके बीच में हमार जौन अगला बेस म्यूजिक के द्वारा आ रहल बा कृष्णा जैक जी के बढ़िया लोकगीत आ रहल बा। रउआ सब कहीं मन जाई, स्क्रीन पर बना रहे। नमस्कार, जय हिंद।